रातो दिन घरे रहे मरताऊ हमरे डहे। रातो दिन घरे रहे मरताऊ हमारा डहे। नाही काम काज करेला ए माई रे सहिया सुती खटियावा के कर तुड़ेला। ए माई रे सहिया सुती खटियावा के कर तुड़ेला। माई रे डीजे अमित तिवारी अजय म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बरगदवा। कहाँ में काज करे नाही भइल बायनारी। आवेला घूमी जब देवेला उगारी। ए माई सुन हाँ हाँ कहाँ में काज करे नाही भइल बायनारी। आवेला घूमी जब देवेला उगारी। कहरेला अपने मन के देला ना कुछ किन के। कहरेला अपने मन के देवे ना कुछ किन के। भात भर पेट हुरेला ए माई रे सहिया सुती खटियावा के कर तुड़ेला। ए माई रे सहिया सुती खटियावा के कर तुड़ेला। माई रे डीजे अमित तिवारी चार लोग में बैठे जब फेंकेला बहरी। अनमोल अमित जी के बोला का हम कहरी। बोला का करी हाँ हाँ चार लोग में बैठे जब फेंकेला बहरी। अनमोल अमित जी के बोला ना का कहरी। दुखवा अजय का कही खटा बा हमरो कही। दुखवा अजय का कही खटा बा हमरो कही। एगो टिकुली ना जुरेला ए माई रे सैया सुती खटियावा के कर तुड़ेला। ए माई रे सहिया सुती खटियावा के कर